ई लो वाला पॉइंट्स के हमनी के का करे के पड़ी, एसएल डाले के पड़ी। जैसे हाई क्लोज करता यहाँ पे हमनी के हो जाएगा चाहिए एंट्री। ई बा बेरिस किकर, ई रेड वाला जौन कैंडल बा एकरा का भेल बा कि ई खा गल बा। पुलिस हरामी, पुलिस हरामी के मतलब होला बिहार में बात एकरा के गाली समझ लेवल जाला, बट ई जापान के भाषा में कुछ और बा। तो नमस्कार प्रणाम, हम रउआ सबके स्वागत करता नहीं एगो नया वीडियो में। ई वीडियो में ई जानल जाए डबल कैंडल स्टिक्स के बारे में। हमारा सामने जौन बा तो आज डबल कैंडल स्टिक्स के बारे में सीखल जाई, समझल जाई। पिछला वीडियो में हमने जान लेने से सीख लेने से कि जे सिंगल कैंडल स्टिक्स मिल के वो कौन से ट्रेंड की आइडेंटिफाई कैसे करल जाला, पिछला वीडियो में जान लेवल कर। अगर वो वीडियो नहीं देखले तो हमारे चैनल पर विजिट करके वो पूरा कम्प्लीटली वीडियो देख सकता है। ई वीडियो में हमने जानल जाए दूगो कैंडल स्टिक्स मिल के मार्केट के कौन दिशा में ले जा सकता, ओकरा बारे में जानल जाए कि कब मार्केट अप ट्रेंड जा सकता, कब डाउन ट्रेंड में जा सकता, ई कैंडल स्टिक के पहचान के। ठीक बा, तो सबसे पहले हमने के सामने कैंडल स्टिक्स बा, ई बा बुलिश किकर। बुलिश किकर मतलब होला कि लात मारल। लात मारल यानी कैंडल एगो बा तो लात मारता और जाकर गैप अप ओपन होता। तो रूल नंबर 1 टाइप्स का होला था, ये हमेशा बुलिश मोमेंटम में जाई। बुलिश मोमेंटम फर्स्ट कैंडल जौन बा तो रेड है, जैसे कि ये फर्स्ट जौन कैंडल बा तो रेड बनल बा। ठीक बा, सेकेंड कैंडल जौन बा सेकेंड कैंडल ई ग्रीन होके चाहिए। ई वाला कैंडल जौन बा तो ग्रीन होके के चाहिए। ठीक बा, गैप अप ओपन होके चाहिए। तो यहाँ का भेल बा कि यहाँ से यहाँ तक गैप अप ओपन भी भेल बा। ओकरा बाद ट्रेंड डाउन ट्रेंड यानी कि ट्रेंड ऐसे आ रहा बा डाउन ट्रेंड, ओकरा बाद जाके यहाँ के एकरा गैप अप जाके ग्रीन कैंडल बन गल बा। ठीक बा, अब ई का भेल बा, मार्केट तो ऐसे डाउन ट्रेंड में आ रहा बा, ऐसे डाउन ट्रेंड में आ रहा बा। यहाँ का भेल बा कि अचानक ओपन तो यहाँ भेल बा। ठीक बा, ओपन यहाँ भेल बा लेकिन क्लोज यहाँ भेल बा। एक बार छोटा सा लो लगा दिल बा यहाँ, लेकिन अगला कैंडल का करता बहुत बड़ा जौन जब बात तो गैप अप ओपन हो जाता है। यानी अगला दिन भी मान सकता है कि अगला दिन ही गैप अप ओपन हो जाता, और ओपन होला के बाद इतना पॉइंट्स के बात होनी गैप अप ओपन हो जाता। ओपन होला के बाद ई का बढ़ता, ओपन यहाँ होता, हाई यहाँ लगा होता, हल्का सा डंटी बा हाई यहाँ लगा होता, ओकरा बाद का करता यहाँ आके क्लोज करता। अल्टीमेट देखल जाओ तो ये गैप अप ओपन होता और बुलिश की करके पहचान दिला होता है कि अगला कैंडल वो जोन बात हो उछाल मार के, फुटबॉल से उछाल मार के गैप अप ओपन भेल बा। ठीक बा, तो यहाँ पर हो गल। अभी चार्ट पे जैसे एकरा के कैसे ट्रेड कर सकता इंसान, एकरा बारे में जान लेवल जा। चार्ट पे कैसे ट्रेड कर सकता इंसान, हो सकता कि ई कैंडल जौन बात हो डाउन ट्रेंड में बनता आ रहा बा, इसे डाउन ट्रेंड बनता है। यहाँ पे हल्का सा एगो बन गल कैंडल, ओकरा नेक्स्ट डे का होता कि बहुत बड़ा जौन बात हो उछाल लेके गैप अप ओपन हो जाता आ ग्रीन कैंडल बन जाता। अब का भेल कि आगे जौन बात हो सब कैंडल बनाते चल गल, ग्रीन कैंडल बनाते चल गल। तो यहीं से आइडेंटिफाई हो जाला कि आगे आए वाला मार्केट का हो सकता। तो देखिए यहाँ से का भेल कि मार्केट गिरल बा, यहाँ ले यहाँ कैंडल स्टिक बनल बा, यहाँ का भेल बा थोड़ा जौन बन बा तो गैप अप ओपन हो भेल बा, गैप अप ओपन भेल बा। ओकरा बाद अगला मोमेंटम जौन बात हो चेंज हो गल बा, यहाँ से बुलिश मोमेंटम पकड़ ले बा, अच्छा खासा मोमेंटम जा सकता। अब हमने की ट्रेड कैसे कर सकता है इससे, ये मान लेनी बुलिश की कर हमने के कहीं मिल जाता चार्ट पे, तो एक का ट्रेड कैसे कर सकता है इससे। तो सबसे पहले ई लो वाला जौन पॉइंट्स भाई ई लो, एक के का करी हमने के एसएल लगा के पड़ी यानी कि स्टॉप लॉस, और एक ऊपर जैसे क्लोज करता है ई वाला क्लोजिंग होता, ये पर का करके पड़ी एंट्री मारे के पड़ी, एंट्री मारे के पड़ी। हो सकता मार्केट अगर नहीं जा सकत, उससे आगे नहीं जा सकत, हो सकता गिर जाता, तो हमने के मान लेनी एसएल जब हिट हो जाता तो हमने के एसएल के हिट के बुक करी आ यहाँ से एग्जिट करी। आना तो जाता जब ले जाता कोनो साइन नहीं के मिल सकत कि यहाँ से मार्केट गिर सकता, तब तक हमने के मोमेंटम के चले दिए के चाहिए। अब नेक्स्ट जौन कैंडल्स बा ई बा बेरिस किकर। एक और कुछ रूल्स बा, सबसे इम्पोर्टेंट बा रूल्स ही सब बता दी कि कहाँ पे कैसे हो क्या का होके वाला बा। ठीक बा, तो देखी ई का होता बियरिस हविए, एक टाइप का होता बेरिस हविए कैंडल है। ई जौन बात हो ई बियरिस यानी कि एक साइन देवला कि यहाँ से मार्केट गिर सकता। ठीक बा,
फर्स्ट कैंडल बा तौन ग्रीन बनी, ई फर्स्ट जौन कैंडल बा तौन ग्रीन बनी, सेकेंड बा तौन ई रेड बनी। कहाँ बने के चाहिए तो हमेशा यहाँ से ऐसे अप ट्रेंड में बने के चाहिए, ऐसे करके यहाँ जा रहा बा, ओकरा बाद ही अप ट्रेंड में ऊपर जाकर टॉप पे बनल बाटे, यानी कि बेरिश की ठीक बा। और एक और साइन बा कि ई का होके चाहिए तो गैप डाउन ओपन होके चाहिए तो इतना पॉइंट्स के जोन बा तो नहीं गैप डाउन ओपन भइल बा ठीक। अब एकरा का ट्रेड कैसे कर सकता है सब मार्केट में, एकरा बारे में जान लो जा। हो सकता कि का भइल कि मार्केट ऐसे करके बुलिश मोमेंटम में जा रहा बा, ग्रीन कैंडल बनल, नेक्स्ट कैंडल का भइल कि रेड कैंडल बन गल, गैप डाउन ओपन हो गल। सबसे बड़ा पॉइंट बा गैप डाउन ओपन हो गल, हल्का सा वीक बन गल। अब अगला कैंडल बा तो यहाँ से चलते गिरते चलल तो यहाँ का भइल बा कि यहाँ से अप ट्रेंड में गल बा, अब यहाँ से डाउन ट्रेंड रिवर्स हो गल बा। यहाँ पे का भइल बा कि गैप डाउन ओपन भइल बा, ट्रेंड तो बा बुलिश ट्रेंड बा, लेकिन का भइल बा टॉप पे जाके का भइल बा कि आपन ट्रेंड जोन बा तो चेंज हो गल बा। यहाँ से अगला दिन का भइल बा कि यहाँ से गैप डाउन ओपन हो गल बा। अब एकरा के कैसे हमने ट्रेड कर सकता इंसान, तो सबसे पहले हमने कि ई वाला जोन पॉइंट्स बा, ई वाला हाई पॉइंट्स टॉप वाला एक का परी हमने के ऐसे लगा के परी। एंट्री कहाँ हुई तो एंट्री हमने के जैसे ही नीचे क्लोज करता यहाँ पे हमने के एंट्री हो जाएगी चाहिए ठीक बा। तो एकरा के ऐसे हमने के ट्रेड कर सकता है इन सब बेरिश मार्केट के लिए। यहाँ से जब तक कोनो साइन नहीं के मिल सकता कि हाँ यहाँ से ट्रेंड चेंज हो सकता, तब तक हमने के प्रॉफिट के चले देवे के चाहिए। अगर लगा था कि हाँ यहाँ से ट्रेंड अब चेंज हो सकता है तो हमने के क्या करे के चाहिए, यहाँ से अपन प्रॉफिट बुक करके एग्जिट कर जाएगा चाहिए ठीक बा। तो ये तरह से बुलिश की करके भी ट्रेड कर सकता नहीं, अब बुलिश के करके आइडेंटिफाई कर सकता नहीं। अब अगला जौन कैंडल स्टिक्स बा ई बा हमने के बुलिश एंगल्फिंग। ई रेड वाला जौन कैंडल बा एकरा का भेल बा कि ई खा गल बा एकरा के ठीक बा, एकर खा गल बा, एकरा क्लोजिंग के जौन बात अंदर ही अंदर ई कैंडल बनल बा। एकर मतलब कि भाई कि यहाँ से अब ट्रेंड जौन बात बुलिश मोमेंटम में चल सकता है, काहे कि यहाँ तक से सेलर काफ़ी एक्टिव रखा, लेकिन अब का भेल बा कि यहाँ पर बायर काफ़ी हावी हो गल बा। यहाँ से मार्केट जौन बात अपन चेंज हो सकता, यहाँ से रिवर्स हो सकता, अप ट्रेंड में जा सकता ठीक बा। तो अब एकरा के चार्ट पे कैसे ट्रेड कर सकता इंसान, एकरा बारे में जान लो जा। तो मान लेनी मार्केट जौन बात यहाँ से गिरत आ रहा बा, ऑलराइट यहाँ से बात गिरत आ रहा बा, यहाँ से गिरत आ रहा बा। अगला कैंडल का भेल कि यहाँ अचानक से ग्रीन कैंडल बन जाता, ग्रीन कैंडल बन जाता छोटा छोटा विक। अब यहाँ पर देखल जाओ तो ई कैंडल जौन एक क्लोजिंग बा ओपन बाटे, क्लोजिंग आ ओपन के बीच में ई रेड कैंडल बनल बा। अभी तक तो जौन ट्रेंड रहा तौन डाउन ट्रेंड में आ रहा था, लेकिन यहाँ पे जौन बल बा तौन एगो कैंडल जौन बनता ई बहुत बड़ा कैंडल बनता, आई ओकरा पीछे वाला कैंडल्स के बाद एंगल्फ कर देता यानी खा जाता। ओकरा बाद यहाँ से साइन देता कि बायर्स काफ़ी ज़्यादा एक्टिव हो गल बा, अब यहाँ से जौन बात मार्केट चेंज हो सकता, बुलिश मोमेंटम में जा सकता। तब अब यहाँ का भेल बा कि ई एंगल्फ कर गल बा, खा गल बा रेड कैंडल के, काहे कि एक देखल जाओ तो ओपन यहाँ पे भइल बा ठीक बा, ओपन यहाँ पे भइल बा, क्लोज यहाँ पे भइल बा। तो क्लोजिंग आ ओपन के बीच में ही ई कैंडल बात रह गल बा। एकर मतलब कि यहाँ से अब साइन देता कि यहाँ से ट्रेंड चेंज हो सकता। अब आगे का भेल बा कि यहाँ से ट्रेंड चेंज होते होते चल गल बा, यहाँ से बुलिश मोमेंटम पकड़ लेता मार्केट। अब एकरा के ट्रेड कैसे कर सकता आदमी, तो एकरा के ट्रेड करला हमने के ई जौन बात ई जौन बा एकरा के लगे के चाहिए हमने के एसएल आई जैसे हाई अपन ब्रेक करता यहाँ पे हमने के क्लोज करता, यहाँ पे हमने के हो जाई एंट्री, यहाँ पे हो जाई एंट्री। अब जब तक जाता प्रॉफिट बनावे दी, अगर यहाँ से मार्केट रिवर्स होता तो हमने के एसएल जैसे हीट होता, यहाँ पे एसएल जैसे हीट होता हमने के क्या करके चाहिए यहाँ से एग्जिट कर जाएगा चाहिए, अपन लॉस बुक करी। अब अगला जौन कैंडल स्टिक्स बा ई बा बेरिश एंगल्फिंग। अब बेरिश एंगल्फिंग के मतलब का भेल कि इहो बात एगो अपन बच्चा का मतलब एगो छोट कैंडल्स के बाद जौन बड़ी कैंडल खा जाता, यानी कि छोटी मछली के बड़ी मछली खा जाता, एकरे कहल जाला बेरिश एंगल्फिंग ठीक बा। अब यहाँ का भेल कि मार्केट ऐसे ट्रेंड में रख अब ट्रेंड में रख हुए, लेकिन यहाँ पे बनता ग्रीन कैंडल बनता ठीक बा। लेकिन अगला कैंडल का होता है कि वहाँ पे रेड कैंडल बन जाता, रेड कैंडल यानी कि
रेड कैंडल बन जाता आ ग्रीन कैंडल के का करता कि एंगल्फ कर जाता, खा जाता है। देखल जाओ तो एक क्लोजिंग यहाँ पे जौन होता कौन ओपन होता आ यहाँ पे जौन होता तो क्लोज होता। क्लोजिंग आ ओपन के बीच में रह जाता, एक मतलब बा यहाँ से कीजिए अब ट्रेंड चेंज हो सकता आ यहाँ से अब जो डाउन ट्रेंड में चल जा सकता। अब एक साइन होला कि ई डाउन ट्रेंड में चल सकता। अब एक रूल का बा तो रूल हमेशा ई बेरिश हुई, एक थी मस्ट चांस रही, ज़्यादा से ज़्यादा चांस रही कि यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता। अब फर्स्ट कैंडल बा तो ग्रीन रही, जैसे कि यहाँ पे ग्रीन बनल बा फर्स्ट कैंडल, ठीक बा। अब सेकेंड कैंडल यहाँ पे रेड हो जाई, सेकेंड कैंडल रेड भइल बा। ओकरा बाद ट्रेंड कहाँ तो अप ट्रेंड में, जैसे कि यहाँ से मार्केट जा रहा बा, ओकरा बाद जा करके ई बेरिश एंगल्फिंग बनल बा, ठीक बा। अब एकरा के ट्रेड कैसे कर सकता इंसान, एकरा बारे में जान लेवल जा। तो ट्रेड करेला हमने के जाने के परी सबसे पहले यहाँ से एक बुलिश मोमेंटम में जा रहा बा मार्केट। अब अगला कैंडल का होता कि रेड कैंडल बा, तो क्या होता कि मार्केट ओपन यहाँ पे होता, ठीक बा, ओपन यहाँ पे होता, क्लोज यहाँ पे होता, लेकिन एकरा बीच में एगो ग्रीन कैंडल बा, लेकिन ई ग्रीन कैंडल्स के बाद तो खा गल बा, ई छुप गल बा, ठीक बा, ये एकरा से ढक गल बा। ओकरा बाद का होता कि यहाँ से मार्केट यहाँ पे साइन देता कि जी यहाँ पे सेलर काफ़ी ज़्यादा एक्टिव हो गल बा और सेलिंग यहाँ से ज़्यादा होता। ओकरा बाद इस साइन देता कि यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता। ई हाई वाला पॉइंट बा तो ए सेल हो जाई। एंट्री कहाँ हो गई चाहिए तो हमने के ई लो जैसे ही ब्रेक करता हमने के यहाँ पे एंट्री हो जाएगी चाहिए, ठीक बा। ओकरा बाद जब तक प्रॉफिट चलता चले दी, जब तक यहाँ से कोनो साइन नहीं मिलत कि हाँ यहाँ से मार्केट अब चेंज हो सकता, अब बुलिश मोमेंटम में जा सकता, तब तक अपन प्रॉफिट के चले दी। अन्यथा कोनो साइन मिल जाता कि यहाँ से मार्केट चेंज हो सकता, ओकरा बाद का करी अपन प्रॉफिट बुक करी आ यहाँ से एग्जिट करी, ठीक बा। अब अगला जौन कैंडल स्टिक्स बा ई बा हमने के बुलिश हरामी। बुलिश हरामी के मतलब होला कि जापान में एगो वुमेन लेडीज से जो प्रेग्नेंट वुमेन लेडीज के बोलल जाला, जौन की बच्चा ओकरा गर्भ में पल रहल बा, ओकरा कहल जाला हरामी, ओकरा कहल जाला यानी कि हरामी। हमनी के जौन बात बिहार में बात एकरा के गाली समझ लेवल जाला, बट ई जापान के भाषा में कुछ और बा, ओकरा के वुमेन लेडीज के ऊपर बोलल जाला, ठीक बा। यानी कि ओकरा गर्भ में जौन बच्चा पल रहल बा, ठीक बा। तो यहाँ पे का भेल बा कि ई देखी एक टाइप्स का होला, तो ई हवन जौन हो तो बुलिश मोमेंटम करी। फर्स्ट कैंडल जौन बनी तो ई रेड कैंडल बनी, सेकेंड कैंडल जौन बनी तो ई ग्रीन कैंडल, यहाँ से ग्रीन कैंडल, और ट्रेंड तो हमेशा डाउन ट्रेंड में बनी, हमेशा का हो कि डाउन ट्रेंड में बनी। अब यहाँ पे देख ली कैसे बनल बा, थोड़ा एकरा के चार्ट पे है जे कैसे ट्रेड कर सकता है, इनसे एकरा बारे में जान लो जा। तो यहाँ से का भेल कि मार्केट जौन बात हो रेड कैंडल बनत आ रहल बा, यहाँ से बात हो मार्केट रेड कैंडल बनत आ रहल बा आ यहाँ पर एगो बहुत बड़ा रेड कैंडल बन गल, लेकिन एकरा जस्ट उल्टा का भेल एगो और कैंडल बनल, लेकिन ई कैंडल जौन बन गल तो ग्रीन कैंडल बन गल, ठीक बा। अभी का भेल बा कि एकरा पेट में बा, देखल जाओ तो यहाँ पे ओपन भेल बा और यहाँ पे क्लोज भेल बा, लेकिन ई दोनों के बीच में रह गल बा, यानी ओपन और क्लोज के बीच में रह गल बा कैंडल, यानी कि ई गर्भ में पोकरा पल रहल बा। अब यहाँ से साइन देता कि यहाँ काफ़ी ज़्यादा अब बाइंग शुरू होता। अब यहाँ से साइन देता कि हाँ मार्केट अब बुलिश मोमेंटम पकड़ ली। अब कैसे चार्ट पे जा सकता, तो ऐसे अब चार्ट पे एक और बनत जा सकता है, यहाँ से मार्केट अब बुलिश मोमेंटम पकड़ लेता। अब एक ट्रेड कैसे कर सकता इंसान, तो ई जो लो वाला पॉइंट्स बा, ई लो वाला पॉइंट्स के हमने के का करे के पड़ी, ये सेल डाले के पड़ी। जैसे हाई क्लोज करता है यहाँ पे हमने के हो जाएगा चाहिए एंट्री। अब हो सकता मार्केट यहाँ से ना जाके कि उल्टा आ सकता है, यहाँ पे हमने के एसएल हिट कर जाए, एसएल हिट करी तो हमने के का करे के पड़ी, यहाँ से एग्जिट करे के पड़ी। अपन जौन हुई तो लॉस बुक करी यहाँ से एग्जिट करी, अन्यथा हमने के बहुत बड़ा लॉस हो सकता। मार्केट में बस इस साइन देता 100% कुछ नहीं कहे कि हाँ यहाँ से अब मार्केट चेंज ही हो सकता। 100% अगर कुछ भी हुई तो सारा लोग धन संपत्ति बेच के शेयर मार्केट में लगा दी, वहाँ से पैसा करोड़पति बन जाए। लेकिन एगो पॉसिबिलिटी होला कि हाँ यहाँ से मार्केट चेंज हो सकता। अब अगला जौन कैंडल स्टिक्स बा ई बा बेरिश हरामी, अगेन बुलिश हरामी के अगेन उल्टा। अब एमे कुछ एकर साइन दिला कि यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता, गिर सकता, ठीक बा। अब एकर कुछ रूल्स का बा
टाइप ई हमेशा बुझाई कि बेरिश कैंडल स्टिक्स बनी एक साइन थी कि यहाँ से मार्केट गिर सकता 100% कुछ भी नहीं सकता। फर्स्ट कैंडल बात ऑन ग्रीन कैंडल बनी, जैसे कि यहाँ पे ग्रीन कैंडल बनल बा काहे कि अप ट्रेंड में बनल बा, ठीक बा। सेकेंड कैंडल एक बेबी हुई जौन की का बा कि रेड कैंडल बनल बा, ठीक है, यहाँ पे रेड कैंडल बनल बा। अब ट्रेंड कहाँ पे बनी तो हमेशा अप ट्रेंड में बनी, अप ट्रेंड में जैसे कि यहाँ से मार्केट ऐसे करके जा रहा बा, ओकरा बाद जाकर यहाँ से एगो कैंडल बनल बा जौना के कहल जाला बेरिश हरामी। अभी चार्ट पे कैसे बन सकता है एकरा के थोड़ा आइडेंटिफाई कर लेवल जाओ। चार्ट पे हमने कि एकरा के कैसे ट्रेड कर, जिससे यहाँ का भैल कि यहाँ से बुलिश मोमेंटम में जा रहा बा मार्केट। ऐसे ही जरूरी नहीं कि हो सकता मार्केट में ये रेड कैंडल भी बन जाई, बट हम ड्राइंग के आसान करेला हम थोड़ा ग्रीन कैंडल बनावत जा रहा बा, ठीक बा। अब यहाँ का भैल कि अप ट्रेंड में बा एगो बहुत बड़ा ग्रीन कैंडल बनल, लेकिन ठीक ओकरा अपोजिट का भैल कि एगो रेड कैंडल बन गल। ई वाला जौन बात हो रेड कैंडल बन गल का भैल कि ओपन यहाँ पे भैल बा, क्लोज यहाँ पे भैल बा, लेकिन ओपन आ क्लोज के बीच में एगो रेड कैंडल बनल बा जौन की का भैल बा कि गैप डाउन ओपन भैल बा, ठीक बा, गैप डाउन ओपन भैल बा। अब यहाँ से ई साइन देता कि यहाँ पे अब सेलिंग होकर शुरू हो गल बा, सेलर्स काफ़ी आ गल बा टेलो, यहाँ से मार्केट अब गिर सकता 100% कुछ भी नहीं कर सकता, बट एक पॉसिबिलिटी रहेला कि यहाँ से मार्केट गिर सकता, ठीक बा। ओकरा बाद का भेल बा कि यहाँ से मार्केट मूव कर गल बा डाउन ट्रेंड की तरफ, ओकरा बाद डाउन ट्रेंड में बन गल बा। अब हमने कि एकरा के कैसे ट्रेड कर सकता इंसान एकरा के, तो सबसे पहले ई वाला हाई वाला जौन पॉइंट्स बा एकरा के हमने के डाले के पर ही एसएल काहे कि 100% कुछ भी नहीं हो सकता कि यहाँ से मार्केट रिवर्स भी हो जाए। और ई लो वाला जौन पॉइंट्स बा एकरा के नीचे जैसे क्लोज करता यहाँ पे हमने के हो जाएगा चाहिए यहाँ पे एंट्री, ठीक बा, यहाँ पे एंट्री हो जाए। अब यहाँ तक का करेगी जब तक चलता मार्केट तब तक अपने प्रॉफिट के चले दी, कोनो साइन मिल जाता कि यहाँ से मार्केट अब अप ट्रेंड में जा सकता हमने के प्रॉफिट बुक करी या यहाँ से एग्जिट करी, ठीक बा, एग्जिट करी। अन्यथा हो सकता है यहाँ से एसएल हिट करता तो एसएल के ली यानी कि स्टॉप लॉस बुक करी और वहाँ से मार्केट के निकली। अब अगला जौन कैंडल स्टिक्स बा ई बा पेरिसिंग लाइन। पेरिसिंग लाइन के मतलब ई होगा बुलिश मोमेंटम यहाँ पे साइन करी। फर्स्ट कैंडल बा तो यहाँ पे रेड कैंडल बनल बा, सेकेंड ग्रीन कैंडल बनल बा, थर्ड हमने की का हुई कि ट्रेंड कब बा, ट्रेंड हमेशा डाउन ट्रेंड में यानी कि मार्केट ऐसे गिरत आ रहा बा, ओकरा बाद जाके ये पेरिसिंग लाइन कैंडल जौन बनी। अब एकरा के कैसे ट्रेड कर सकता आदमी एकरा बारे में जान लेवल जा। डाउन ट्रेंड में तो गिरत आ रहा बा, अगला कैंडल का भैल बा कि ओपन यहाँ पे भैल बा, ठीक बा, ओपन यहाँ पे भैल बा, क्लोज यहाँ पे भैल बा, ठीक बा। लेकिन नेक्स्ट कैंडल का भैल बा कि यहाँ पे ओपन भैल बा, क्लोज यहाँ पे भैल बा, लेकिन एक 50% कहाँ बा, 50% ई वाला एरिया हो गल, ई वाला 50% हो गल, यानी कि देखल जाओ तो 50% के जौन बानू तो ऊपर जा कर के अगला कैंडल बनता जौन ग्रीन कैंडल्स रहता, ई अगला कैंडल जौन बा तो 50% ऊपर जाके क्लोज करता। एक और मतलब यहाँ पे साइन देता कि यहाँ से मार्केट अब बुलिश मोमेंटम में जा सकता है यहाँ से ऐसे। अब हमने कि कैसे एकरा के ट्रेड कर सकता आदमी एकरा बारे में थोड़ा डिस्कस कर लिया। तो ये जौन लो वाला पॉइंट्स बा आसान बटे एकदम, लो वाला पॉइंट्स बा तो हमने कि एसएल डाल दी। ये वाला हाई वाला पॉइंट जैसे यहाँ जाके क्लोज करता, ये वाला हाई के पॉइंट्स के जैसे यहाँ जाके क्लोज करता हमने के यहाँ पे हो जाए एंट्री, हमने के हो जाए यहाँ पे एंट्री। मार्केट जब तक जाता तब तक अपनी प्रॉफिट के चले दी, कोनो साइन मिल जाता कि यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता प्रॉफिट बुक करी वहाँ से एग्जिट करी। अन्यथा यहाँ से अगर नहीं जा सकता यहाँ से मार्केट दोबारा से रिवर्स हो जाता तो अपन एसएल बुक करी और यहाँ से एग्जिट करी। अब अगला कैंडल स्टिक्स बा ई बा डार्क क्लाउड कवर। डार्क क्लाउड कवर एगो जौन बात ऑन ई बेयरिश कैंडल है, ई बेयरिश कैंडल है, यहाँ से साइन देवला कि मार्केट रिवर्स यानी कि गिर सकता। फर्स्ट कैंडल बनी तो एक ग्रीन कैंडल बनी, सेकेंड कैंडल रेड कैंडल, ताकि यहाँ से मार्केट रिवर्स के कब करी। ट्रेंड कहाँ पे बनी तो हमेशा टॉप पे बनी यानी कि अप ट्रेंड में बनी, ठीक बा। अब का भेल कि मार्केट यहाँ से खुलल आ यहाँ से का भेल कि ग्रीन कैंडल बनते जा रहा बा, यहाँ पे ओपन भेल लेकिन क्लोज यहाँ पे भेल। अब अगला कैंडल का भेल बा कि यहाँ पे गैपे पे ओपन भेल बा लेकिन यहाँ पे आके क्लोज भेल बा। अब 50% ई कैंडल के देखा जाओ तो 50% यहाँ बा, अब 50% के नीचे आके क्लोज की ले बा, यहाँ से साइन देता कि यहाँ पे बहुत ज़्यादा अब सेलर एक्टिवेट हो गल बड़ा सन। अब यहाँ से मार्केट का हुई कि गिर जाए, यहाँ पे साइन देता 100% कुछ भी नहीं के हो सकत, बट हाँ थोड़ा यहाँ से साइन देता कि यहाँ से मार्केट अब थोड़ा रिवर्स हो सकता।
जेकरा प्रॉफिट बुक करे के बा प्रॉफिट बुक करो। ठीक बा। अब आगे का भेल बा, तो आगे भेल बा यहाँ से मार्केट डाउन ट्रेंड में जौन बा तौन गिर गल बा। अब एकरा के हमने के ट्रेड कैसे कर सकत है इंसान, तो ट्रेड करेला हमने के करेगा पड़ी ई जौन हमने के हाई पॉइंट्स बा ये कैंडल स्टिक्स के एकरा का करे के पड़ी हमने के एसएल डाले के पड़ी और एक लो जैसे यहाँ के क्लोज करता हमने के का करे के चाहिए यहाँ पे एंट्री हो जाए। हमने के यहाँ पे एंट्री हो जाए। अगेन इतना बड़ा मार्केट में फॉल भेल बा एकरा के आसानी से ट्रेड करी और यहाँ से अपन प्रॉफिट बनाई। अगर यहाँ से हो सकता मार्केट बाई चांस ऐसे रिवर्स हो सकता तो एसएल के हिट होता तो मार्केट यहाँ से अपन लॉस बुक करी या यहाँ से एग्जिट करी। ठीक बा। तो अब अगला कैंडल स्टिक्स बा ट्विजर बॉटम। ई नाम से ही पता चल जाता कि बॉटम पे बने वाला कैंडल स्टिक्स बा। अब यहाँ से साइन दे सकता कि यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता, बुलिश मोमेंटम में जा सकता। तब एक टाइप्स का बा थोड़ा एक रूल्स जान ली। रूल्स ई बुलिश कैंडल स्टिक्स फर्स्ट कैंडल बा तो ई रेड कैंडल बनी, सेकेंड कैंडल बा तो ग्रीन कैंडल दी ताकि यहाँ से साइन दी कि यहाँ से काफ़ी ज़्यादा बाइंग यानी खरीदारी शुरू होता। अब यहाँ से मार्केट रिवर्स हो जाए। ठीक बा। ट्रेंड कहाँ पे बनी, तो हमेशा डाउन ट्रेंड में बनी यानी कि बॉटम पे बनी। ठीक बा। यहाँ तक क्लियर हो गल। अब एक के चार्ट पे कैसे ट्रेड कर सकता है इंसान, एक के प्रैक्टिकल देख लिया। जरूरी नहीं है कि हर कैंडल्स रेड ही बनी, कोनो ग्रीन भी कैंडल बनता, बस हम थोड़ा ड्राइंग के लिए जल्दीबाजी में थोड़ा रेड ही कैंडल बना देता। नहीं यहाँ पे ओपन वेल बा लेकिन क्लोज जाकर यहाँ कैले बा। ठीक बा। गैप डाउन ओपन भेल बा लेकिन जाकर क्लोज 50% के ऊपर कैले बा। अब यहाँ से साइन देता कि मार्केट रिवर्स हो सकता। अब हमने के जौन बात ऑन बुलिश मोमेंटम में जा सकता। अब एक ट्रेड कैसे कर सकता इनसे, तो हमने के ट्रेड करला आसान बा एकदम। ई का करी ई जौन बात ऑन हमने के ई वाला लो वाला पॉइंट्स आई हाई वाला पॉइंट्स के मार करी। ई हाई के जैसे यहाँ जाके क्लोज की लेबा हमने के का हो कि यहाँ पे एंट्री हो जाए। ई वाला जौन पॉइंट्स बा तो एंट्री हो जाए आ ई वाला जौन पॉइंट्स बा हमने के का हो कि एसएल हो जाए। ठीक बा। अगर मार्केट यहाँ से अगर हो सकता बाई चांस रिवर्स होता तो हमने के एसएल बुक करी या यहाँ से लॉस लेके मार्केट से बाहर निकली। अन्यथा जब तक चलता मार्केट तब तक हम प्रॉफिट मिली, जब तक उन्हें साइन नहीं के मिल सकता कि हाँ यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता अपन प्रॉफिट के चले दी। अब लास्ट जौन कैंडल स्टिक्स बचल बा डबल कैंडल स्टिक्स पैटर्न के वीडियो में ई हवे ट्विजर टॉप। ट्विजर टॉप के मतलब कि ई जाकर टॉप पे बनी या वहाँ से साइन दिखी यहाँ से मार्केट गिर सकता। ठीक बा। तो यहाँ का भेल बा रूल्स टाइप्स में देखी मार्केट का भेल बा कि ई बेरिश एकर साइन होला, बेरिश साइन होला। मार्केट ई फर्स्ट जौन कैंडल बा तो यहाँ पे ग्रीन बनी, सेकेंड कैंडल बा तो रेड बनी, साइन दी कि यहाँ से काफ़ी ज़्यादा सेलर एक्टिव हो गल बा। अब यहाँ से मार्केट गिर सकता। ठीक बा। हम यहाँ से गिर सकता नहीं। ट्रेंड कहाँ पे बनी, तो हमेशा अप ट्रेंड बनी यानी कि टॉप पे बनी, ऊपर जाकर के बनी। ठीक बा। अब एक के ट्रेड कैसे कर सकता है इनसे, चार्ट पे एक की कैसे आइडेंटिफाई कर सकता है इनसे, एकरा बारे में जान लो जा। मार्केट ग्रीन कैंडल बनत जा रहा बा। अब जाके टॉप पे का भेल बा कि यहाँ पे टॉप पे एगो ग्रीन कैंडल बनल बा लेकिन नेक्स्ट कैंडल का भेल बा कि यहाँ पे हल्का सा गैप ओपन भेल बा लेकिन वो बन गल बा यहाँ पे ओपन तो यहाँ पे भेल बा। ठीक बा। लेकिन यहाँ पे लाकर के क्लोज बनल बा जेकरा वजह से अब यहाँ जाके का भेल बा कि क्लोज कर दिल बा जेकरा वजह से ई साइन देता कि यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता, गिर सकता। ठीक काहे कि एमे बहुत ज़्यादा सेलिंग शुरू हो गल बा, बिक्री शुरू हो गल बा। ठीक बा। काफ़ी जोन लोग यहाँ से बाइंग करके जाता वो प्रॉफिट बुक करता और कुछ लोग नया पोजीशन बना होता वो सेल साइड में बना होता। ठीक बा। पुट साइड में। ठीक बा। अब यहाँ से क्या होता कि मार्केट बात ऑन यहाँ से गिर जाता मार्केट ऐसे करके कैंडल रेड कैंडल बनावत चल आवत। अब एक के ट्रेड कैसे कर सकता है इनसे, तब अगेन बस सिंपल सा बात बा। अब एक क्या करी कि ई वाला हाई पॉइंट्स की बात ऑन एसएल ले ली, स्टॉप लॉस ली और ई लो जैसे ही यहाँ पे आके क्लोज करता यहाँ पे एंट्री बनाई और जब तक चलता प्रॉफिट के चले दी। कोनो साइन मिलता है यहाँ से मार्केट हो सकता अप ट्रेंड में जा सकता, प्रॉफिट बुक करी या यहाँ से एग्जिट करी। ठीक बा। अन्यथा अगर हो सकता मार्केट यहाँ से रिवर्स होके चल गल हमने के ये एसएल हिट हो गल तो अपने का करी लॉस के बुक करी या यहाँ से एग्जिट करी। ठीक बा। तो ये तेरे जौन बात आसानी से ट्रेड कर सकता नहीं। तो ये वीडियो में डबल कैंडल स्टिक्स की वीडियो कम्प्लीटली हो गल। पार्ट 3 यानी ट्रिपल कैंडल स्टिक्स की वीडियो बहुत जल्दी आए वाला बा। तो चैनल के सब्सक्राइब कर दी, साथ में वीडियो को लाइक कर दी। तो ये वीडियो में इतना ही, मिले था नहीं हम अगला वीडियो में। तब तक के लिए रोज सबके बहुत बहुत धन्यवाद।